हेलो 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 भाई ये साउंड क्लियर है भाई माँ श्लोक बहुत दिन कथा भागवत चली माँ गीत माँ श्लोक त्रिकाल सकाळू उठिला माने संध्या होची ना होनी सकाळू संध्या से होची तीनटा काल सकाळ द्विपहर मध्याह्न बा संध्या ए होची तीनटा काल माँ श्लोक अच्छा केमिति श्लोक आसीबो प्राप्त ज्या स्वाद कुमारी कुसुम कळ गया चाप मारा जपंती ज्ञान प्रौढ़ रूपा विकसित वदना चारु नेत्रा निशाय संध्यायं वृद्ध रूपा कलित कुच जगा मुंड मारा बहती सा देवी देव देवी त्रिभुवन जननी कालिका पातु दर्शना ଆମେ ବଢିଆ କଲେ ଗୁରୁ କହିଲେ ଭରତ ମୁନି ଚଟତଣ ଗୁଣ ରକ୍ଷଣ କରେ କଫକ କହିତି ବାମ ପହାରେ ଧର ତଟୁ ବେନି ସଂଯମ ମୋ ଧନ ତୈୟାର ସକ୍ଷର ବାଦ୍ୟ ନିୟ ନାଦ ଅନୁସାରେ ଆମେ ଯାହା କହିଲେ ତାହା କଣ ଖଜଣି ଡାକିବ ନାଦ ଅନୁସାରେ ଆସିବ ନାଦ ଭରତ ମୁନି ତାପରେ କହିଲେ କଣ ନା ନନା ଦାନେ ବିନା ସ୍ୱର ହୋ ନନା ଦାନେ ବିନା ତାଳ ହୋ ନନା ଦାନେ ବିନା ରାଗ ତାଳୟତେ ସୋଭ୍ରାମି ପ୍ରଣମା ବାଦୁଡ଼ି ଯେମିତି ଆକାଶରେ ଉଡ଼ି ଗଲେ ବା ପଥର ଯେମିତି ସ୍ୱର୍ଗରୁ ଖସି ପାଇଲେ କିନ୍ତୁ ଖଡଖଡି ଦେଇକି ମାଟ ହୁଏ କିନ୍ତୁ ଗୋଟେ ଶ୍ଲୋକ ମାଟ ହବ ଶିଖିକି ଯିବ ଏଠୁ ଖଣ୍ଡଣି ମାଡ଼ କେଇତେ ତାଙ୍କ ଜନ୍ମ ଲାଗିଲେ ଆଣିବ ए भाई साउंड टिके बाटे दिए रस बाटे साउंड का मन कमी जाउची सहज हां ओ चाचा ताकुजी हां हां चाचा बुझियो भाई हमरा इले कोन ना ब्रह्मादेव मदल धरि इंद्र ताल वरुण बजाय बहिसी सावित्री सीतार नाम बदल बिना ईश्वर कंदर बहुत भागवत केमिति करथि समय ज्ञान टाइम ज्ञान बुद्धि ज्ञान थिले भागवत हो यदि प्रकृत भागवत हाइबो एके भागवत बोलि भागवत लेखो जो स्टार्ट लागे काटु पकड़ो नाला बाजिची माँ श्लोक आई माँ परवास तेलुगु भाई कौटे अच्छे तेलुगु बाजे तेलुगु बाजे आम आसब ठाकुर जीवे नदी की गाधे नदी आसवे समय हे
ହଁ